नेताजी सुभाष चंद्र बोस, रहस्यमय अंत और सूटकेस का रहस्य। नेताजी सुभाष चंद्र बोस भारतीय स्वतंत्रता संग्राम के महान सिपाही रहले। भारत के आजादी हासिल करे के दिशा में उनकर योगदान सबसे आगे रखल जाला। लेकिन चंद्रमा के चरण चाहे नेताजी के निधन के तारीख के लेके हमेशा से एगो अनसुलझल सवाल उठत रहल बा। सरकारी दस्तावेज के मुताबिक बोस के एगो विमान के दुर्घटना हो गई, लेकिन एकरा पीछे एगो रहस्य बा जवन आज भी सुलझल नहीं खे। विमान दुर्घटना के बाद उनकर लाश सुरक्षित न मिलल अवुरी कहल जाता कि उनकर मौत हो गई बा। हालांकि कुछ लोग के मानना बा कि विमान दुर्घटना सही नहीं खे, आ जापान के सहमाना में उनकर हत्या कर दिहल गइल बा। एह सिद्धांत के समर्थन करे खातिर कई गो तर्क दिहल गइल बा। एगो तर्क इहो बा कि उनका मौत के सच्चाई के दबा के सरकारी दस्तावेज से छिपा दिहल गई। दूसरा तर्क ई बा कि जापान में उनकर हत्या ऐसे भइल रहे काहे कि उनका मौजूदगी के चलते जापान उनका विचार के बदनामी करत रहे। उनका संगे जवन बसता रहे ओकर रहस्य नेताजी के मौत के रहस्य के अबूरी बढ़ा देवेला। ओहमे सोना, चांदी, हीरा आ लाखों डॉलर के रत्न रहे। बाकिर की बस्ता कहाँ आ कैसे गायब हो गई, ए सवाल के जवाब आजो नहीं खे मिलल। कुछ लोग के मानना बा कि जापान सरकार ई सूटकेस चोरा लिहले बिया, तो कुछ लोग के कहना बा कि ई सब अभी ले कहीं छिपल बा। नेताजी सुभाष चंद्र बोस के निधन अवूरी उनका संगे जवन बसता रहे ओकर रहस्य भारतीय इतिहास के एगो अनोखा कहानी है जवन आज तक अनसुलझल बा। उनका संगे जवन बसता रहे ओकर रहस्य नेताजी के मौत के रहस्य के अबूरी बढ़ा देवेला। ओहमे सोना, चांदी, हीरा आ लाखों डॉलर के रत्न रहे। बाकिर की बस्ता कहाँ आ कैसे गायब हो गई, ए सवाल के जवाब आजो नहीं खे मिलल। कुछ लोग के मानना बा कि जापान सरकार ई सूटकेस चोरा लिहले बिया, तो कुछ लोग के कहना बा कि ई सब अभी ले कहीं छिपल बा। नेताजी सुभाष चंद्र बोस के निधन अवूरी उनका संगे जवन बसता रहे ओकर रहस्य भारतीय इतिहास के एगो अनोखा कहानी है जवन आज तक अनसुलझल बा। पराक्रम दिवस एगो ऐसन अवसर है जवन हमेशा नेताजी सुभाष चंद्र बोस के अनूठा योगदान के महत्व के एहसास करावेला आ सिखावेला कि बहादुरी आ हिम्मत हमनी के राष्ट्र के ताकत है। यह महत्वपूर्ण दिन के समर्थन करके हमनी के आपन आत्मविश्वास बढ़ा सकेनी जा, कदम दर कदम एगो समर्पित आ सशक्त भारत के ओर बढ़ सकेनी जा।